त संगवारी हो, तुम्हर भौजी ह अभी एला खोलही। तो संगवारी हो, अभी पार्सल वाला आए रहिस और ये पार्सल ला दे हे और एला चला खोलथन, अनबॉक्सिंग करथन। तो महू एकदम उसनिंदा दिखत हूँ, काबर के अभी सो के उठे रहेन, कॉल आए रहिस अमेजोन वाला के। और आज के व्लॉग बर निकलना है। आज जो लोकेशन में जात हन वो भी बहुत शानदार है। तो अभी अमेजोन के प्रोडक्ट हमन खोलने वाला हन, तो चला खोलथन। त संगवारी हो, तुम्हर भौजी ह अभी एला खोलही, काबर कि मैं वीडियो बनात हूँ। तो चला खोलथन, सबले पहले छोटे वाला खोलथन। एला ना मैं बताए हूँ कि एकर अंदर ना चूड़ी और कान के पहिने के हे, ठीक है। अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। ये हे संगवारी हो, मैं मंगाए रहेन मोर जो शूटिंग करथो ना लाइट वाला, तो ओकर ये काम आथे, तो ये खराब हो गे रहिस, तो यही म लगही अभी फिलहाल। तो देख सा संगवारी, एमा दे हे दू ठा सिलेंडर। तो संगवारी, ये खुल चुके हे, देख सकते हैं ये मिले हे और देखा ये मिले हे। ये थोड़ा खतरनाक रहिथे, तो एला थोड़ा दूरिहा रखे करा घर से। तो अभी देखा बाबू ह ओती खेलत हे और महू अभी ओकर दई हे, थोड़ा कपड़ा सुखाए गे हे, तो मैं एती चौकीदारी करत हूँ। चला, ये सामान ला पैक करथन फिलहाल। संगवारी हो, मैं रेडी हो चुके हूँ और सब सामान वगैरह रख चुके हूँ। तो चला, अभी ये ला गाड़ी में रखथन। तो ये गाड़ी में सामान रखा चुके हैं और अभी खाए पिए के कुछ कुछ सामान लेना है, जैसे कि मैगी और कुछ मिर्च मसाला, नमक वगैरह, है ना। तो चला, बने रहा। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन गाड़ी लेके और बालको पार कर चुके हन। अभी हमन जात हन सतरेंगा रोड से सतरेंगा की ओर। आज आप मन ला दिखाबो सतरेंगा के बहुत सारे जगह। और फिलहाल तो अभी आप मन नज़ारा के मजा लेवा और सिनेमैटिक शॉट के मजा लेवा। तो चला। संगवारी हो, हमन ये रास्ता से अभी गुजरत रहेन और जो नज़ारा देखेन ना कि हमन मजबूर हो गेन कि गाड़ी एकरा रोक के फोटो वगैरह खिंचान। और पीछे देख सकते हैं आप मन, बादल दिखत हे, पहाड़ दिखत हे, ऐसे लगत हे कहीं हिमालय वगैरह, मतलब शिमला मनाली ओती आ गे हन पूरा, मतलब उत्तरी इलाका में आ गे हन पूरा। देख सकते हैं पीछे के नज़ारा और बहुत ही सुंदर। तो संगवारी हो, मैगी लिया जाए। तो संगवारी हो, अभी 7 वाला मैगी लेत हन। संगवारी हो, अभी हमन आए हन, एकर आप मन ला दो रोड मिलही। ये जही टूरिस्ट प्लेस मा, जैसे कि आप मन देख सकता, पर्यटन स्थल सतरेंगा लिखा है, है ना। तो यहाँ पर आप मन ला रिसोर्ट और बहुत सारा चीज़ देखे बर मिलही, जेला मैं अभी वीडियो में बताहूँ। और एक करा जाथे बोड़ा नाला, जहाँ मैं अक्सर व्लॉग बनात हूँ, मिनी व्लॉग और बहुत कुछ बनात हूँ, तो वहाँ बाद में जाबो। तो पहले आज चलथन सतरेंगा दिखाए बर। जो जो सतरेंगा नहीं आए हैं, मोर हिसाब से तो बहुत जन आगे हुइहा, लेकिन जो नहीं आए हैं तो ओमन ला मैं बताहूँ कि आखिर सतरेंगा में का है। तो बस बने रहा। तो चलथन, यहाँ से करीबन आधा 1.5 किलोमीटर है, हाँ, 1-1.5 किलोमीटर के आसपास है। तो चला चलथन, टिकट वगैरह काटथन, कतना लेथे मैं आप मन ला बता दूँ। संगवारी हो, हमन टोल कर आ गए हन, एकरा पैसा पटाए पड़थे। तो चला देखथन कतना पैसा है। तो एकरा पैसा है चार चकिया के 50 रुपये। देख सकता आप मन ला मैं दिखा देता हूँ। तो ये देखा, 20 रुपये दो चक्का के है, तीन चक्का के, तीन चक्का कह रहे, तीन चक्का कौन सा होथे रे? अच्छा, अच्छा, ऑटो, ऑटो, पिकअप, तो ऐसे है। तो एक एक चक्का में ऑनलाइन हो जाएगी ना? संगवारी हो, देख सकता, रसीद मिले 50 रुपए के और कार ले जाना 50 रुपए। तो चला चलथन अब अंदर की ओर। तो संगवारी हो, एक गार्डन है यहाँ के, है ना, अंदर में गार्डन है, अपन देख सकते हो। और ये करा है, देखा, ये करा ना खाए वाए के कुछ कुछ कैंटीन वगैरह है। और आगे में एकरा गेस्ट हाउस है, देख सकता, है ना, ये देखा गेस्ट हाउस वगैरह है। और अब आगे चलथन हेलीपैड करा, जहाँ पर हेलीकॉप्टर वगैरह उतरथे। और आप ला दिखात हूँ मैं, और ये है हेलीपैड, ये करा, इसे गाड़ी ला मैं घुमात हूँ। त संगवारी हो, अभी हमन आए हन, ये हेलीपैड है, ये देख सकता आप मन, हेलीपैड है। और आसपास अभी देख सकता पानी बहुत ही कम है, नहीं तो पानी हाँ यहाँ तक के आथे, थोड़ा ऊपर तक के, है ना। तो ये हेलीपैड है। अभी तक तो हेलीकॉप्टर देखे नहीं, मंत्री वंत्री मन और बड़े बड़े जेकर कर पैसा है वही मन आथे एती, हमन तो कार लेके आथन। तो ये देखा महादेव पर्वत है ना, ये महादेव पर्वत है ना, हाँ, और आप मन ला वो दिखात हूँ, ये हे, और देखो मस्त सुंदर हे, है ना। हमर करा तो उतना पैसा नहीं है, अगर आप मन करा पैसा है तो ओकर आके रुक सकता। कोरबा के हरा तो कोरबा के आदमी मन ओती नहीं जाए, लेकिन अगर अपन बिलासपुर, रायपुर या बाहर से कहीं से आत हा, छत्तीसगढ़ के बाहर या कहीं से, तो अपन एकरा रेस्ट कर सकता। और पानी अभी थोड़ा कम है, थोड़ा 1-2 महीना बाद आही तो ज़्यादा अच्छा है। संगवारी हो, हमन ला बनाना है मैगी, चूल्हा सूल्हा बर्तन सब लाए हो, जैसे आप मन ला पता है, लेकिन इतना धूप में बनाना ठीक नहीं है, कहीं छैया जगह देखथन। तो चला फिलहाल चलथन। ये दे, ये जगह है। कैसे हो? कहाँ गए रहे? अच्छा, तो संगवारी हो, एही मेर हमन अभी बैठबो, सामान लाथन, यही ठीक रही ना। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला सुबह दिखाए रहेन जो पार्सल आए रहिस, तो अभी एला खोलथन और आज पहली बार एमा देखथन कैसे खाना बनथे। तो ये है और एकर ये सिलेंडर है, नीचे में देख ऐसे दे है और नीचे में ऐसे एकर गोड़ दे है, ऐसे, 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 ये दे, ये ले ऐसे मढ़ा देना है और एकर ऊपर के हाँ, निकल गए। यहाँ जुड़ गए संगवारी हो, देखा। अब एला ऐसे रख देना है, रखा गया। मैं आप मन ल दिखात हूँ कि हमन कहाँ बैठ के ना खाना बनात हन। दिखाओ, एक तरफ दिखा, देखा, ये देखा, पूरा यहाँ पानी भरे रहिथे, लेकिन अभी सूख गए हे। और देखा, कितना ब्यूटीफुल सीन है, देखा, एकदम तबाही। ये है प्याज संगवारी हो, टमाटर, मिर्ची, नून, एक आए चिकन मसाला। क्या करूँगा जी? चिकन मसाला क्या करना है? मैगी में डालेंगे। अरे, ठीक है, तो ये है। और हल्दी? हल्दी इसी में है। नमक? इसी में है। नमक यही में है, दादा रे। तो अभी ये वाला काम मैं अमृत ला दे दे हूँ, खत्म हो गया रे। और टमाटर है, एक ठा अउ टमाटर है, एला काटत हे। और जब तक के मैं चूल्हा जलाए के व्यवस्था करथूँ, ठीक है। तो अभी छोटा सा बर्तन है, तो पानी डाल के पहले धो देता हूँ। अब बारी है जलाए के। तो संगवारी हो, आगी तो दिखत नहीं है, लेकिन जलत है हल्का हल्का, अगर दिखत होही तो जल गए, जलत है ना। तो ये जलना चालू हो गए, देख सकता पूरा एकर वो होथे। तो चला अब एमा तेल, प्याज, मिर्ची सब डालथन। तो संगवारी हो, अभी देख सकता नीचे में आग लगे है और ये गरम हो गए है। तो अभी एमा तेल डालथन, बहुत ज़्यादा ही गरम हो गए है। उछलेगा तो नहीं? तो एमा तेल डल गए, बाप रे, ज़्यादा तेल डल गए। तो चला अब एमा मिर्ची डालथन। तो संगवारी हो, मैं पूरा मसाला ला ना यही में डाल दे हूँ, ताकि लास्ट में इकट्ठा डालबो करके। तो एला मैं रख देता हूँ। और मैगी है, अभी छः ठो मैगी ला फाड़ दे हन, और प्याज है लाल लाल हो गए है, तो ले डाल दे। तो अभी डाल देता हूँ। तो संगवारी हो, अभी हमन पानी पाउच लाए रहेन, तो वही ला डालत हन। पानी थोड़ा कम हो गए है, बर्तन थोड़ा छोटा हो गए है। लगा दे ढक्कन। संगवारी हो, अभी तो हमन ढक्कन डाल के एला पकाए बर छोड़ दे हन। और अगर आप मन ला भी ये प्रोडक्ट चाहिए, ये एक्चुअली मैं मंगाया हूँ 550-600 के आसपास के, लिंक मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँ, ऑफर चलत रहिस। वैसे 1000 रुपये के आसपास ये आ जाथे दो सिलेंडर के साथ में। और सिलेंडर और भी आप मन मंगा सकता, 500-600 में दो तीन ठा आ जाथे, अलग अलग कंपनी के अलग अलग रहिथे। और बहुत ही अच्छा जुगाड़ है, इमरजेंसी में आप मन ला कोई लकड़ी वकड़ी, आग माचिस कुछ के जरूरत नहीं है, लाइटर वही में दे है और वही में आगी वाला दे है। तो अभी चुरत हे पूरा सामान, और जाए के पहले हमन साफ सुफ कर देबो पूरा, है ना। तो कई कई झन महान मन कमेंट करही, खाए पिए फिर गंदा करके चल दिए करके, तो ऐसने नहीं होए। और नज़ारा तो का बताऊँ, देख सकत हो। संगवारी हो, अभी अमृत ह मैगी ला निकालत हे, मैगी ह चुर चुके हे और बहुत जोर से भूख लगत हे संगवारी हो, तो अभी खाबो। और हवा मस्त चलत हे, खा के मस्त सुतबो कहत हन थोड़ा देर, पता है पानी में नहाबो अभी, नहाबो अभी। तो संगवारी हो, प्लेट एकदम सज चुके हे, ये सारा ये चिकन मसाला ला फेंक रे। तो चला खा के देखथन कैसे लगत हे, नून मिर्ची ठीक है कि नहीं। मजा आ गया, मस्त लगत हे, एक नंबर। तो संगवारी हो, देख सकता पूरा एकदम साफ हो गए हे। और हमन अब जात हन पानी की तरफ, थोड़ा देखथन अगर पानी गहरा नहीं होही, हमन दोनों कोई ला नहाए नहीं आए, अगर नहात बनही तो नहाबो या फिर मुंह कान धो के जाबो। तो चला चलथन थोड़ा आगे की ओर। संगवारी हो, दिल थाम के बैठ जावा, अतना सुंदर सीन देखे बर। मतलब लगत हे ना पूरा पुरी बीच टाइप के। मैं गे नहीं हूँ पुरी बीच, वहाँ तो थोड़ा एकदम दूर तक के कुछ नहीं दिखाई दे, समुद्र है। लेकिन ये हमर सतरेंगा मा, ये हमर सतरेंगा के पानी, और अपन देख सकते हो इतने गहरा होही तो हमन यहाँ नहा नहीं सकथन। हवा बहुत ही मस्त चलत हे और धूप आना चालू हो गए ऊपर से। और का ही बताऊँ, नहाओ कि नहीं नहाओ, लेकिन हमन ला तैरे नहीं आए ना संगवारी हो, काबर कि गहरा दिखत हे ओकरा। और एकदम समुद्र बीच टाइप के फीलिंग आत हे, जो कलर ग्रेडिंग जो एकर आत हे ना, कलर थोड़ा थोड़ा नीला नीला, और धूप ह पूरा सर में आ चुके हे ना, तो बोटिंग करे जाए के मन नहीं करत हे, काबर कि बोट में पूरा सर में धूप रही। तो बहुत ही सुंदर है ये जगह। तो संगवारी हो, अब चलथन, अभी रास्ता में का होही आप मन ला बताबो, नहीं तो सीधा वीडियो ला एंड करबो। तो चला चलथन आगे की ओर। तो संगवारी हो, अभी हमन सतरेंगा से जात हन देवपहरी की ओर। और आज के ब्लॉग में बस अतना ही रहीस। हमन खाना वाना बनाए हन, बढ़िया खाए हन और नज़ारा के लुत्फ उठाए हन। पानी अभी कम है थोड़ा, माहौल उतना ज़्यादा दिखत नहीं है, टूरिस्ट मन भी बहुत कम आथे, थोड़ा दो चार झन, मतलब ज़्यादा नहीं, 10-20 झन रहीस समझ जावा। गाड़ी भी ज़्यादा खड़े नहीं रहीस, हमन जहाँ रहेन वहाँ एक दो कार खड़े रहीस। तो अभी उतना माहौल नहीं है, बरसात थोड़ा पानी ज़्यादा हो जाए ना तो माहौल आही, बाकी तो इसने रोज कोई ना कोई आत रहिथे सतरेंगा में, बहुत झन आत रहिथे। तो हमन अभी जात हन देवपहरी और आप मन जेला देखिहा कल के ब्लॉग में, ठीक है। तो बस आज के लिए ब्लॉग अतना ही रहीस और आज तीसरा दिन रहीस ब्लॉग के, तो आप मन सपोर्ट करत हो ओकर बर thank you. और मैं चाहत हूँ कि आप मन बस इसने सब्सक्राइब करा, वीडियो लाइक करा और शेयर करा अगर आप मन ला इसने और वीडियो देखना है, और कमेंट करके बताओ कि मैं नेक्स्ट कौन सा लोकेशन में जाऊँ। तो ठीक है संगवारी हो, फिर मिलबो अगला वीडियो में। जय जोहार, छत्तीसगढ़, बाय।